थैंक यू आपको। और आज एगो बेस्ट भोजपुरी से गाना आइल बा, जाए करेजा 2। राहुल जाए अरे जा जाता रूता जा। फुल एनर्जी। जय जय हो गए, जय जय हो गए। सामने 5 सामने बहुत बहुत मजा आ गए। ली चंदन जी सब करी बोल दीजिए। बहुत ही अच्छा, बहुत ही दिन बाद हमने फुल एंजॉय करनी सन। हाँ बहुत जाए करेजा ये देखी करेजा के सब लागल बा। आप सबसे यही आग्रह बा, असही प्यार बन रहे और एक से एक नगमा तुरंत आ रहल बा। 24 में टारफा रही। 24 में 24 घंटा लगा रही। केहू के बात पर ध्यान देला काम नहीं थे। केकर जे कहाँ सामने मेहनत आ जाई। करेला ओकर हक भी होखेला, ठीक बा। कहे के तो बहुत कुछ बा, लेकिन हमने कुछ ना कहेम सन। ना ना गाड़ी चलावे वाला ड्राइवर के गाड़ी ना होखेला, ओकरा मालिक के होखेला, ठीक बा। तो पार्ट 1 खेसारी जी गइले नी, पार्ट 2 भी उहे के गइले बानी, आगे भी जौन भी पार्ट 2 आई उहे के गायम। जे भी श्रेष्ठ बा सबके प्रणाम बा। हमनी के बोले नहीं सहा बोले के बहुत सारा बात बा, हमनी केहू के प्रूफ नहीं के करे के बस ठीक ना। लोग जाने ला हमनी के बारे में, तो आपके सामने हमको प्रूफ नहीं करना है। बाकी आप श्रेष्ठ हैं, आपका आशीर्वाद हमेशा है, हमेशा रहेगा। और हम लोग के आप गार्जियन हैं। बोलिए आपको जो बोलना है, लेकिन आशीर्वाद बनाए रखिए। लव यू। जय माता दी। जय